सुंदर जनम ले लिस भगवान शिकारी घर में गा, अब्बड़ सुंदर लइका, कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा नारा। शिकारी के मन आनंद हो गे, शिकन्नी कहे लग गे। हाँ, एकर छठी करम करे बर महाराज, त शिकारी जात, रोज शिकार करे तब ओकर जीवन चले। सगा मन ल सकेली तब कथे, छठी करम करना हे भैया, समाज ल बइठारे बर व्यवस्था कर ले जी। तब तो शिकारी रात के तैयार होइस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरे हे, अउ शिकन्नी ल कहे लगे, शिकन्नी, आज शिकार करे बर जाहूं, अउ जो मिलही तब उही ल बेच के बेटा के नाम संस्कार करबो। चले लग गे। ओकर पत्नी कथे, महाराज, आन दिन शिकार करे जाव त रात भर रुक जाव, आज जइसे शिकार मिलही त वापस आ जाहू, तोर पुत्र अउ मैं अकेली हन घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी कथे, ले ठीक हे रे भाई, चले लग गे, जंगल के राह चले जात हे शिकारी। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर धीरा धीरा, मंदिर मंदिर धीरा धीरा खोजों रमैया ला, मंदिर मंदिर। घर जात हस वो? घर जात हस? अबे? हाँ? ले ममा दाई बर गाना गा दे, कइसे करबे बेचारी? ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। सबो ल ताली बजाने, सबो ल तो ममा दाई बने बर। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई नइ कही। सब ल ताली बजाना। ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बागबाहरा से, हाँ, वार्ड नंबर 9, करापारा, शंकर ठाकुर के तरफ से 100 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गबौद से मिसलेश दीवान जी के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी शिकार करे बर चले लग गे बियाबान जंगल, त सरोवर के तीर में माचा बांध दिस गा। अब माचा बांध के चघ गे शिकारी ऊपर, ताने धनुष बाण, कोई जीव आही तेला शिकार करहूं कहे। ये ओतकी जुवार जंगल के राजा बघवा पहुंचे लग गे। अरे जंगल के राजा, जंगल के राजा बघवा आगे। बघवा आगे भैया। शिकार कर ले, जय हो। शिकार कर ले। आवा आगे राजा। आवा आगे राजा। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाए। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा गिन, दू झन शिकारी, त बघवा घलो आके बइठ गे। बघवा शिकारी ल नी जाने, न शिकारी बघवा ल नी जाने। अब दोनों के नजर गड़े सरोवर में, कोई जीव पानी पिए ल आही त उही ल शिकार करना हे। हिरन के झुंड मन पानी पिए ल पहुंचिन गा। जइसे पानी पियत रहय त बघवा नख ल टेने लगे, ददा धरना हे कहि। खाय नी रहय बिचारा, ये थोरे हुर्रा रेड़वा, मरे रही तेन छिकत रही। राजा हे वो, अब अपने हाथ से शिकार करही तभे खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी ताने रहय धनुष बाण, शिकारी के बाण छूट गे, हिरन लगिस त एक ठन हिरन मर गे गा। अब पट ले गिरिस तहां दूसरा हिरन मन भागे लग गे। ए बघवा दौड़हूं कहत रहय ते कथे, "हां, एकर अउ शिकारी हे ददा, अब मैं जाहूं त मोरो शिकार होही।" तब बघवा बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी जइसे शिकार करिस हे तब ओला अपन पत्नी के बात याद आय लग गे। महाराज, आन दिन भले रात भर रुक जाव, आज जइसे शिकार मिलही त वापस आ जाहू। अइसे कहे रहय त सुरता करिस, अब शिकार तो मिल गे, अउ रात भर काला बइठहूं। उतर के धनुष बाण ल माचा म छोड़ दिस। अउ हिरन मरे परे हे तिही डहर जात हे, ओतका जुवार ले बघवा के नजर हा, हां, हिरन ऊपर रिहिस। अउ जइसे शिकारी उतर के रेंगिस ना, त बघवा के नजर पड़ गे शिकारी ऊपर। वाह रे शिकारी, अगर मैं अघवातेंव त मोला शिकार करते, आज तोला शिकार करहूं कहिके पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे। पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे। अजी प्राण पखेरू उड़ चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी पीछे ले, हां, बघवा आक्रमण कर दिस, दबोचिस, लहू गला ल फाड़ दिस गा, अउ लहू पी के चलते चलिस, शिकारी मरे परे हे अउ हिरन मरे परे हे। जइसे पति के प्राण निकलिस हे, तब तो भुजा बाहां फड़के लग गे पत्नी के गा। अपसगुन होय लग गे, कहे लग गे, भइया हो, मोर पत्नी रात के शिकार में गे हे, पता लगा देते। तब तो अउ रहय शिकारी ते मन भाला, बरछी, तलवार लेके चले लग गे। कहां? हां, सरोवर के तीर। जाके देखथे ते हिरन मरे परे हे, शिकारी घलोक मरे परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, लाश ल धर के आइन, पति के लाश ल देख के रोय लग गे, माली, तोर बिना जीवन कइसे बीतही माली, आज मोर बेटा अनाथ होगे मालिक, मैं का करों जोड़ी। पति के लाश ल पकड़े हे, रोय लग गे। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। टोना जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी गा भइया, करन जइसे दानी। टोना जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी रे भइया, करन जइसे दानी। टोना जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी गा भइया, करन जइसे दानी। टोना जइसे गुरु चले गे, करन जइसे दानी गा भइया, करन जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण बस अभिमानी, चोला माटी के राम। एकर का भरोसा, चोला माटी के राम। चोला माटी के राम, एकर का भरोसा, चोला माटी के राम। पति के लाश ल धर के रोए लगे, मालिक, तोर बिना जीवन कइसे बीतही? ये लइका अनाथ होगे, का करे, दाह संस्कार करिन। पति के याद आय त रोय, अउ लइका हाँस दे न, त महतारी उही ल देख के जीवन बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के जीवन त्याग के जीवन। कइसे? एक झन लइका हे, पति बीत भी जात हे नी, तब ले वो लइका ल देख के जीवन बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी एकर का ठिकाना हे दादा, कब मरबो? अब तो अउ ठिकाना नहीं। पहिली के मन तो अब्बड़ जी, अब अभी रंग रंग के बीमारी, वहाँ का कोरोना का ये जे पात हे ते, अउ डेमोक्रान अउ डोरी ह तो अगवा हो गे। फांसी होवई अउ डेमोक्रान पियई। कहीं लइका मन ला गारी दे दे, अतका मोटरसाइकिल चलाही तो मरत ले चलाथे। ता गुस्सा गुस्सा में, आ तोर जीव जाही, दूसरा का जाही। कतको बड़ विपत्ति आ जाए, अइ नी मरे के रद्दा ल भर मत अपनाए आदमी। अरे अतका बड़ भवसागर हे, कहाँचो चल दे, जियत तो रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े राजा मन के राजपाट चल दिस त ओमन मरिन? नी मरिन। हरिश्चंद्र राजा ला कइसे बीबी बच्चा ल बेचना पड़ गे, अउ अपनो नौकरी लगना पड़ गे मसान गड्ढा। ओ मर जातिस त इतिहास में नाम अमर होतिस ओ। राजा नल सब ल जुआ म हार गे अउ बनवास निकल गे, हे नी? राजा नल ल बिपत परे, तब भूंजे मछरी दहारा म कूदे कथे, सुकसी कूदही, हे? सुकसी कूदही दहारा म। त भाई करम अउ साथ नी देत हे, वो विपत्ति के समय, वो समय काटव, भगवान अच्छा समय देबे पर, हे नी? सबर दिन सुख नी मिले, न सबर दिन दुख नी मिले, वो समय काटे ल जानव त तो, त एको कनी दुख होही नी त आदमी मैं नी आंव बहिनी, मोला मारथे, मैं मरहूं अब, ले जा रो, जा, जा, तोरे जीव जाही, ओकर का जाही। सबर दिन का मारतेच रही, कइसे? अउ समय बात विपरीत हे समय, बड़े बड़े असन ला, भगवान असन ला समय भोगे लाग गे, त का हमन ला भोगे नी लागही गा? हमन ला दुख अउ सुख ला भोगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बने बने घर जाबो कहिके नेते हा, अब ते बने रबे तब बने मिलही। कइसे? सोहिला, हाँ, सब चीज मिल जाए कबे तब भाई। हाँ, कर्म के हिसाब से भगवान तय करत। अउ जोड़ी कोनो खराब नहीं हे, जइसे बनत हे तइसे बना दे। अउ जोड़ी चलाना तोर हाथ बात। हाँ, तिही 500-500 देबे त भट्ठी नी जाही, कहाँ जाही? अइसे तोर हाथ में रुपया पइसा हे। माता मन तो सब ला, "देन रे, तिही धर, मार उधार, जा।" त ते उसने कुढ़ोत रबे त ओकर तो आदत पर गे हे। कइसे? ये बात हे भाई, कर्म ल बना के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मानव तन उत्तम तन हे, दूसरा तन अउ ये तन में अब्बड़ अंतर हे। दूसरा मरही नहीं, फेंकाए परे रथे। अब ये मइनसे हे, मर गे, कोनो नी रही, तब ले ओला माटी दे दे रे, माटी दे दे, जस के बात हे, नी चिता लेस दे, ये दे। नानमुन गति गा, दू गति होथे, मरबे त माटी दिही, नी ते, हाँ, चिता लेस दिही, ये दे। दूसरा चीज होथे का उसने? कन होकर मरे फेंकाए परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मानव तन उत्तम तन। अभी हाड़ा अब्बड़ काम आथे। हाँ। भूंज घलोक डारे हस, चिता लेस डारे हस, अउ गंगा म विसर्जन नी करबे नी। हाँ, त वो हाड़ा जागृत हो सकथे भाई, तंत्र मंत्र म पावर। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। कुंवारी छोकरी मन मरे रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन, तांत्रिक मन पकड़ा गे, तब सजा हो। तीन केस इस साल के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ते हाड़ा काम नी आतिस, तब काबर निकालतिस? हव, एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, अब गोड़ टूटिस ते रायपुर रेफर कर दिस। एक्सरे साहब, नान नान लोग लइका हे, एकर गोड़ ला बना देते। डॉक्टर कथे तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा, नहीं जुड़ सकता है। अरे भले 1 लाख उपराहा ले लेगा, लेकिन गोड़ ला जोड़ तो दे। अब रायपुर के बात हे गा, 1 लाख के नाम सुनिस तहन डॉक्टर छत ऊपर चढ़ गे। अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहे दादा। कुकुर ह, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहे, अइसे छतराय परे हे। वो डॉक्टर कहे लग गे, "अरे कंपाउंडर हो काय, जाव रे कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" हाँ, चाक ले गोड़ ला गोंदिन कुकुर के, अउ लानिन त डॉक्टर वो टूटे रहे तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना बाद आना किहिस गा। तो सर्जरी के बात हे, कइसे? हाड़ा ल फिट कर दिस, सर्जरी कर दिस, अउ ले 1 महीना बाद आना किहिस, 1 महीना दवाई सिराइस तहन आइस, कइसे? खोलिस प्लास्टर, अउ खोलिस त चल खड़े हो, नी दर्द करथे साहब, कथे ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होय तबे, 1 महीना के दवाई फेर खाइस हो। अब 1 महीना बीतिस तहन आइस, हाँ, डॉक्टर कर, डॉक्टर देखिस तहन कइसे आय जी, छोटे बड़े होथे जी पाँव ह, दर्द करथे जी, रेंगथस त, धुन सीढ़िया म चघथस त पीरा, कइसे? सुतथस त पिराथे गा। अइसे कि डॉक्टर ला कथे, ना तो छोटे बड़े नइ होय साहब, ना तो कमाथों त नइ पिराय, ना मोटरसाइकिल के किक मारथों तब नइ पिराय, ना सीढ़िया म चघथों त नइ पिराय, ना सुतथों त नइ पिराय, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों त गोड़ अपने अपन टंगा जाथे। बाथरूम जाथों त गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे। अब ते जोड़े ल कहे त मैं कुकुर के हाड़ा ल जोड़ देंव भइया। अब कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नइ समझे त काला समझही। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये जीवन ह बड़ विचित्र हे, हे नी? मानव तन मिले हे त उत्तम तन, एकर सदुपयोग करो। त गा, हे नी? माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। जियत भर के साथी हे। माटी रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। दुर्गा मैया की जय। सुंदर शिकारी बीत गे, लइका ल देख के जीवन ल बितात हे। शंकर जी जनम धरे हे, तेकर नामकरण नइ हो सकिस गा। ये मृत्यु बड़ा सत्य हे, कब काकर मृत्यु आ जाही, कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो और प्रेम लगा लो राम से। अरे, कभी सत्संग होथे ना, तो बिल्कुल ओमे समय निकालना चाहिए। का ठिकाना हे एकर, कब पानी बुदबुदा तो फूट जाही, देखा है, खतम। हे नी? हव, जवान लागे, बूढ़ा लागे, लइका लागे, ददा, मृत्यु बड़ विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, हव। कब काकर का रंग रंग के बीमारी, कइसे हो गे, जवान लइका हे, वो पोट पोटे ह धक धक करत रहिथे, बंद हो गे कथे बहिनी, ओला हार्ट अटैक कथे का, कई ठन बीमारी गा। मृत्यु के कई ठन रद्दा हे, जिए के एके ठन रद्दा हे, लेकिन मरे बर कई रद्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सिकन्नी ओ लइका ल कुटिया पिसिया करके समय बितात हे। एती माता मंदोदरी गर्भवती हे। रावण पूछे गा, के महीना होय? तोला का करना हे? केऊ महीना होय? हई, का सधौरी खवाथे का वो? वहाँ पहले हाथ में खवाथे अउ रावण कथे त एक पार के सब फोकटू हे। अइसे कि एके घांव खवाथे नहीं सधौरी। अब तुमन नइ खाए हो, सुकुरदुम हो जाथे। पहिली पहिलावत में खवाथे सधौरी, अब वहू ला वो नइ खाए, जे जा रहिथे तिमन बोलथे। मैं बता देत हंव। नावा नेवन नहीं, बहुत गर्भवती रही तब ओकर मइके के मन नइ आथे, "चल न बहिनी, तोरो बेटी ह सधौरी खवाए बर," कहे। ये दे, पहिलात रही तब वो कहीं नइ सुहाय, गर्भवती रहिथे तेला। हाँ, ले न वो खा, मैं नइ खांव, दाई बस्साथे मोला। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही का। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। ता रंग रंग के रांधही, रखिया बरी, मुनगा उनगा, नइ सुहा। ओकर घर वाला झेलथे भाई, ओला का टेंशन। वो थोरे अब अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे कथे। हमर गांव डहर, अब एती झेलत हो तेला हमन का जानन। अलग अलग जिला हे नहीं गा। ता कहीं नइ सुहाय बिचारी, तिहां सधौरी खवाय जा रहा। ओ रंग रंग के रोटी पीठा रांध, सात प्रकार के, हे नी? ले न बेटी खा, कथे मैं नइ खांव मां, एक ठन ल खा ले बेटी, तहन एती हमर रफा दफा करबो कही। वो एको ठन ल खाही बिचारी, तहन जा रथे तिमन बोलथे। अब वो दमान छोकरा, ओला थोरे टेंशन हे, लाव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होय ते समय, अउ एक समय गर्भवती होय ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बन रही ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। भगवान के वरदान हे, दुल्ही दूल्हा बन रही ते उच्च सुंदर दिखही अउ दुनिया उच्च ला देखथे। कइसे? ढेड़हिन सुवासिन मन कम समरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला नइ सुहाय, घुच नइ हो, तोला देखबो तोला। का ना? हाँ, भगवान के चरण कमल में राजा, उषाबाई, हाँ, शिवम, लक्की, कोसरिया परिवार की ओर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, शंकर सिंह ठाकुर बागबाहरा कर्रापारा से द्रव्य दान अर्पण करे 100 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर दो समय वरदान हे माता मन ल, एक शादी होय ते समय अउ एक समय गर्भवती रहे ते समय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषणी अति प्यारी, सहज सुशील अइसे हुलसी महतारी। अउ गर्भवती हो ते माता मन कथा भागवत श्रवण करव, भगवान के बाल रूप के दर्शन कर, त लइका उसने बनही, कृष्ण असन, राम असन, जानकी जी, राधा बरोबर। कइसे? त आजकल गर्भवती रथे ते मन कथा वथा सुने नइ आय। अच्छा नइ आय, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। मैं नइ जांव, ओकर धक्का मुक्का म कते कर बइठे रहूं। कइसे? वो टीवी भले देख दिया, बच्चा ढिसू मा देख, तोरो टूरा ढिसही उसने। त तो कई झन मन उज्जट हो जाथे वो। लइका मन बचपन ले जेला पही तेला लतिया दिही, भाग ले दे दिही, छिमान दिही, ई टूरा कइसे हो गया? कथा, अउ फिल्म देख के। वहू ढिसत तोरो टूरा। त सत्य घटना हे कलयुग के। कइसे? सत्य घटना कलयुग के। ओकर दई ददा मन अब्बड़ सुंदर, माता अब्बड़ सुंदर, ओकर ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका होइस ते ह जरहा लूठा सही होगे ददा, बिरबिट कोइला बरोबर। छट्ठी वाली मन आइन ते मन कथे, "दे न या नाती ला, ए दे दे दई, अई, ये का कर ले गई, टार दई, हम ही छो हन।" त कइसे अनफिट होगे रे? तुमन अब्बड़ सुंदर हो, दमांद अब्बड़ सुंदर, अब बेटी अब्बड़ सुंदर, अब ये लइका कइसे जरहा लूठा सही होगे? अब टार दई, हम ही छो हन। ओतकी जुवानी से हमरे सही बावा आगे गा। आ, आ महाराज, आ। हाँ, ले आ गई। जय हो। का नाम? खेदी बाई माता। देख, कतक सुंदर नाम, खेदी बाई। बचपन में झलो, ये खेदी किहिस होही त दौड़त रहिस। ओ बिहाव होइस होही तब हो, अउ उमर अभी आगे चौथा पन, अइसे नाम राख त चारों पन म सूट करे। अब आजकल नाम रखथन ते गड़बड़ हे। कइसे? गोलू। अब गोलू हा, वो लइका हे त सूट करत हे गोलू। ए गोलू कबे तो जवान के रहत ले सूट करही, काबर? तगड़ा हे। कइसे? शादी होगे तभो गोलू कबे तभो बन जाही। कइसे? अउ गोलू कहू गोलू आगे त। वो गोलू कहू लइका आगे, त ए गोलू कबे त ओकर लइका ल गोलू कथे, पापा ल कथे यार। टेंशन होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नोनी मन के नाम पिंकी, पिंकी हा शादी होय तब ठीक हे, हे नी? डोकरी पन म पिंकी कबे त, पिंकी कबे तब। चारों पन भाई 60 नाम भले रख सकथो पिंकी, लेकिन अइसे नाम रख त चारों पन म सूट करे हो। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल हमन उही उही ल अपनात हन। अइसे नाम रखना चाहिए त चारों पन म सूट हो जाए, बालपन में, जवानी अवस्था में, अधेड़ उमर में, मरे के लइक होगे तब हो, हे नी? ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु आइस ते लइका ल दे दिन गा, ए बाबा, कथे, आया, हमर घर छट्ठी होत बाबा, नाश्ता पानी दी तहन लइका ल दे दिन गा, बाबा, एला बताते, ये लइका काकर असन हे कि? ओकर दई ददा मन ल बलाव कि दई ददा मन ल बलई तहन फिट गा। महात्मा कथे, "बेटी, चल तोर खोली ल देखाबे, जिहां सुतथस तिहां।" छट्ठी वाली मन कथे, "अई हे, कहीं मंतर जंतर पढ़ही दई।" अउ खोली म लेगी, खोली म लेगी त एको ठन भगवान के फोटो नइ रहा। अइसे सुते सोफा सेट में तेमे आघू में एक ठन फोटो लगे रहे गा, मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला, करिया करिया पहिरे बटेरे, ओला देखिस महात्मा, वो आगे, "ले न बाबा बता, हाँ, ये लइका काकर ए?" किहिस, हे नी? तब तो कहे लगे वो साधु कथे, "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय।" आई, कइसे गोठिया? अति, टार दई, हम ही छो होय हन। अरे बाबा कइसे कथे, "त काकर लइका ए बाबा?" कथे, "चलो एकर खोली में" किहिस। कइसे? अउ खोली में लेगी तब पूछिन गा, "काकर लइका ए?" "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय।" "त काकर ए?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के" किहिस। कइसे कथस बाबा? कथे, "मैं बने कथों बेटी।" हाँ, सुतत तब देखस न एला। अब आघू म लगे हे तेला देखंव, सुतंव बाबा। हाँ, अउ उठत ता, उठों तब हो इच ला पहिली देखे, बस एकरे संस्कार पड़ गे। दई ददा अब्बड़ सुंदर हे, लेकिन चित्रण काकर पड़ गे? वो मोगैम्बो के, ये मोगैम्बो के टूरा ए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के तस्वीर रखथन न, तेकर चरित्र चित्रण होथे। ये जवान छोकरी हो, ते मन दुर्गा जी अउ शारदा मैया के फोटो रखव अपन कमरा में, ओला देखबे त बलवती बनबे। शारदा मैया ल देखबे, बुद्धिमती बन, जवान छोकरा हो ते मन बजरंग बली फोटो रखा, जय बजरंग बली कबे, बॉडी बिल्डर बन जाबे। त वह बांधा के जात ले लिरिंग लिरिंग दौड़त, अउ सुखा जात। कइसे? हव, शादीशुदा हो ते मन जोड़ी जांवर के फोटो राख, उमा शंकर के, लक्ष्मी नारायण के, राधा कृष्ण के, सीताराम के, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम होथे। कइसे? अधेड़ उमर हो गे, मरे के लइक ते मन महाकाल के राखो, मरना तो हे महाराज कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो फोटो चरित्र चित्रण होथे। भगवान तो सबके हृदय में निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबो में तो राम के निवास हे, त फोटो राखथन तेकर चित्रण होथे दाई ददा, ओकर चरित्र हमर में झलकना चाहिए, तब पूजा करत हस ते सफल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में हेमंत साहू लब्बू, हाँ। इरीज हरे का? 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जा हो, कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जा हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, मंदोदरी माता गर्भवती हे, अउ ओकरे, हाँ, अब मोबाइल, एक झन के मोबाइल गुम हो गे, अगर कोनो पाए हो तो वापस कर दो। हाँ, माता मन हो चाहे पिताजी मन हो, हाँ, जो भी हो, जेकर, हाँ, हाथ में लगे होही मोबाइल, वो मोबाइल ला वापस कर दो भैया, मंच में जमा कर दो। हाँ, अब सब करा मोबाइल हे, दूसरा के मोबाइल हे। अब आजकल सब पासवर्ड हे, अउ नेट के जमाना हे, पता लग जाथे वो। ते कहाँचो राखबे तभो ले, कहाँचो बेचबे तभो ले, पुलिस ह ट्रेस करत चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो मोबाइल पाए हो ते मन दे दे। हाँ, वो कहाँ बेचबे, कइसे होही, वो तोर तक आही। हाँ, आजकल अइसे अइसे सब तकनीकी हो गे, ओला राखबे तभो बेकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कोई मोबाइल प्राप्त करे हो ते मन, हाँ, दे दे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दू चार पैसा दिही गा बेचारा। अब 20,000 के मोबाइल हे, एको रुपया दे दिही, हे नहीं? ता, ई हरे का पाए हे का? अरे मैं हम बने, इही नाना थे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो कोनो प्राप्त होही तो मोबाइल वापस कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। पार्वती मैया के मन, हाँ, आनंद हे, सुंदर कन्या जनम ले लिस ओ। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजदुलारी।